मैडम ही जेको 100 सालनि जो जशन आहे कीअं इनखे मल्हाइजनि पिया, हे प्रोग्राम असां कयूं पिया। कल्चर डिपार्टमेंट बि हिन महीने में हिकिड़ो प्रोग्राम रखियो आहे। तव्हां ॿियो छा था सम्झो त जमाल अबड़े जे कहाणियुनि खे या अहिड़नि ॿियनि कहाणीकारनि ऐं अदीबनि खे कीअं सेलिब्रेट कजे? ॾिसो, पहिरीं त सुठी ॻाल्हि इहा आहे त तव्हांजो नसुल जेको तव्हां असां खां पोइ आया आहियो इन्हनि सभिनी शयुनि खे जी अहमियत खे सम्झो था ऐं टेलीविज़न चैनल्स उनखे इहा जाइ ॾियनि था। ॿी ॻाल्हि त कल्चर डिपार्टमेंट जे मथां वधीक ज़िमेदारी थी अचे। न सिर्फ़ु इहो त हू पंहिंजे सभिनी इन शाइरनि ऐं अदीबनि जे न सिर्फ़ु ॾिहाड़नि खे मल्हाइनि, पर उन ते हिकिड़ो बाक़ाइदा ईअं खणी चवणु खपे त कंहिं पंहिंजे प्लैनिंग ऐं प्रोजेक्ट्स जे ज़रिए उन्हनि खे अॻिते वधाइनि। मां इहो बि चवंदसि त जेके सिंधीअ में कहाणियूं आहिनि उनखे तव्हां मुख़्तलिफ़ ॿोलियुनि में तर्जुमो ज़रूरु थियणु खपे, छो त असां इन शइ में असांजो सॼो अदब उन ते जे करे तमामु तकलीफ़ में सफ़र थो करे पियो। असां नुक़सानु खयों आहे। असां तमामु बेचैन बेक़रार हूंदा आहियूं। ॿियनि ॿोलियुनि जा किताब ईंदा आहिनि त असां चवंदा आहियूं त असां हिनखे पढ़ूं। असां सभिनी कम्यूनिस्ट लिटरेचर बि पढ़ियोसीं, त असां इंग्लिश लिटरेचर बि पढ़ियोसीं, शेक्सपियर जा असां माहिर थी था वञूं, ॾाढो ख़ुशि था थियूं पिया। पर असांजा पंहिंजा जेके अदीब शाइर ऐं वॾा वॾा दानिश्वर आहिनि हुननि जूं शयूं उन्हनि जूं लिखणियूं छो नथियूं तर्जुमो थियनि? इन ते मुंहिंजे ख़्याल में हुकूमत खे तमामु संजीदगीअ सां ग़ौर करिणो आहे। ऐं वरी मां दोहिराईंदसि त हिते असांखे गवर्नमेंट खे खपे त हिकिड़ो ट्रांसलेशन ब्यूरो ज़रूरु शुरू करे जंहिंमें इहो अहिड़े क़िस्म जा प्रोजेक्ट्स थींदा वञनि। ताज़ो जेको आहे मदद अली सिंधी साहिबु 100 years of short stories खे उन हिकिड़े ॼणे कयो, उन लिखंदो आहे, ब्यूरो ऑफ ट्रांसलेशन लिखंदो आहे, वन मैन शो। इहो हलियो वेंदो वीचारो त कोई उनखे यादि बि न कंदो। तसलसुल सां न, तव्हां वटि हिकिड़ी बाक़ाइदा फॉर्मल हिकिड़ो हुअणु खपे। अच्छा, इन खां अलावा जेको जीअं चयो थो वञे त उन ते तहक़ीक़ थी थिए पई, उन तहक़ीक़ जा इलाही पासा हुअणु खपनि। ठीकु आहे न? तव्हां मतिलबु जेकॾहिं हुनजी ॿोलीअ ते उन ते तहक़ीक़ थींदी, उनजो हिन महिल जेको उन महिल जेको समाज हुयो, छा असांजो समाज अॼु बदिलियो आहे, उन जा बि तव्हां कंपैरिज़न करे था सघो पिया। हुनजी ॿोलीअ ते ॻाल्हाए सघिजे थो पियो। खोड़ पासा आहिनि जिते तव्हां हुनजी शख़्सियत ते सॼो ॻाल्हाए सघो था पिया। ऐं अलाह साईं हयाती ॾे बदर अबड़े साहिब खे उन खां हिकिड़ी ही इज़ एन ओरल हिस्ट्री। उन सां जेकॾहिं हू पाण नथो साम्हूं अचे त कोई वञी उन सां ॻाल्हाए ऐं उन खां उहे सभु कुझु शयूं पुछे जेके अञा ताईं असांखे ख़बर न हूंदियूं। हुनजी शख़्सियत जा पहलू हूंदा, हुनजो उथणु वेहणु हूंदो, पंहिंजे ॿारनि हुनखे कीअं ॾिठो आहे। जीअं मुंहिंजे ई मज़मून में आहे त मां बदर ईअं ॿुधायो हुयो त बाबा माठ त माठ ई हूंदो हो, ॻाल्हाईंदो कावड़िजी पियो त कावड़िजी पियो, बसि कावड़ियो पियो हूंदो, न ॻाल्हाईंदो। वधि में वधि जेकॾहिं को अखर हुन ख़राबु चयो त चवंदो कारो अथसि मुंहुं। हाणे उहो शख़्स, उनजी शख़्सियत छा हूंदी, उनजी शख़्सियत जा पहलू अञा बि उहे माण्हू मौजूदु हूंदा जेके उनखे पर्सनली सुञाणींदा हूंदा। उन्हनि ते मुंहिंजे ख़्याल में कमु करण जी तमामु घणी ज़रूरत आहे। बिल्कुलु ठीकु।